जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। मैं ह गे रहेंव सोसाइटी चावल लाए बर। त हमन महागरीबी वाला कार्ड म आथन, त हमन ला 10-10 किलो, तीन झन के आदमी के नाम हे, त ओमा 10-10 किलो हमन ला एक्स्ट्रा मिले हे, बोनस कहि लेवा ओला। अउ 2 महीना के मिले हे, त 35-35, 70 हो गे, अउ 10-10 करके हमन ला मिले हे संगवारी हो ओमा एक्स्ट्रा। अउ जेन गरीबी रेखा वास कार्ड हे, ओमा कोई बोनस नहीं मिले हे। त मैं ह गे रहेंव तुहर बाहुबली टाइप के उठा के लाए हंव ओला, थक गे रहेंव, तब भी से अब भाई चावल ल त लाए ल लगही। अच्छा रहिस हे संगवारी हो। अब सोसाइटी के अंदर के तो वीडियो नहीं बना पाए हंव, काबर कि जोरत जंगारत रहेंव ना, सब सामान मन ला बोरी मन म भरत रहेन चावल ला, त ओखर नहीं बना पाए हंव। त आप मन देखा, उहाँ ले चावल लाए हंव तेन वाले ला। ठीक है संगवारी हो। त मैं ह गे रहेंव सोसाइटी संगवारी हो, अपन मोहल्ला म बंटत हवय, 2 महीना के चावल दिस हे सरकार ह, त ओही लाए ल गे रहेंव। ए दे ले लाए हंव, देख लेवा तहू मन ह। 1 कुंटल दिस हे संगवारी हो चावल ला, पसीना निकल गे हे। जात हंव मुंह कान धो के खीर खाबो, दीदी ह बनाए हे। अब चला तहू मन खीर खा संगवारी हो, ठीक है, चला मोर साथ। त ए दे संगवारी हो, मैं मुंह ल धो लेंव, अब खात हंव खीर। त खीर के का का नाम हे संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताहा, का का बोलथा। मैं तो जानत हंव, लेकिन मैं आप मन के मुंह से सुनना चाहत हंव। ठीक है संगवारी हो, ओ दे नानू ह धोवत हे हाथ, ए दे चिंटू ह महूं ल देखा के कहत हे, क्लिप धरे हे नानू के ला, अपन मुड़ी म लगाबे नहीं बेटा, अउ तेल के ढक्कन एहा खेलत हे। तब हमन खा लेथन खीर, एक नंबर टेस्ट के बने हे संगवारी हो। एहर कौन सा का चीज से बने हे? त एहा नॉर्मल चावल से नहीं बने हे संगवारी हो, एहा दलिया से बने हे, अउ एक नंबर लगथे ओहा। त आप मन भी एक आध बार ट्राई करके जरूर देखव संगवारी हो। अब मैं खा लेथंव एला खीर ला, पूड़ी रहितिस त अउ ज़्यादा अच्छा लगतिस, लेकिन कोई बात नहीं, अइसने भी मस्त लगत हे, तब एला खा लेथन हमन ह। ठीक है संगवारी हो। त बैठ के मैं खात हंव, ले त खवा मोला। मजा आ गे संगवारी हो खाए के। त आपू मन ह जरूर ट्राई करहा खीर ला, अउ मैं जेन पूछे हंव क्वेश्चन, तेन ला जरूर बताहा संगवारी हो के का का कहिथे ला, ठीक है। त ए दे संगवारी हो, मैं खा डरे हंव खीर, अउ मुंह ह चिपचिपाहट लगत हे, मीठा ज़्यादा रहिस हे त, अउ खाते खात लाइट भी गोल हो गे हे। अउ ए दे पानी स्टार्ट हो गे, पानी गिरत हे संगवारी हो, जइसे कि आप मन देख सकत ह ए दे। बने ओरिया चुहाऊ पानी गिरत हे, अउ त ए पानी गिरत हे तेन म भींगे ला म काला काला मजा आथे संगवारी हो, जरूर बताहा। वइसे तो जेन मन ला खात खुजली अउ घमुर्री होय रहिथे, तेने मन ह भींगथे एमा, ताकि वो ठीक हो जाथे, अइसे कहिथे सियान मन ह। अब हकीकत बात ला हमू नहीं जानन, अइसना कहिथे। त भींगे म तो ठीक हे, लेकिन अभी के मौसम ह ठीक नहीं हे संगवारी हो, सर्दी जुकाम हो जाथे, त देख के भींगा, ठीक हे। बनाबे नानू, का का साग बनाबे? गोभी आलू। गोभी आलू साग बनाही, मोला अच्छा लगथे गोभी आलू ह। मामी खाई। नहीं ना है, निकाल के। किरवा रहिथे तेन ला निकाल के ही अच्छे से साफ करके बनाना चाहिए संगवारी हो, अउ जे नहीं निकाल सकत तेन उबाल दे करा। उबाले से नहीं निकला है। त ए दे नानू ह गोभी आलू निमेरत हे संगवारी हो। एला गोभी ल निमेर डरे हे, एखर किरवा उरवा जे रहिथे ना किरवा, ओला निकाल दिए हे। ए दे, अउ ए दे चिंटू अउ दुर्गा। देखत ह संगवारी हो, पानी ह टिपकत हे, एहा गिरही पानी ह। त लाइट गोल तक हो गए हे संगवारी हो, इसना हवा गर्रा चलही त लाइट स्वाभाविक सी बात हे कि लाइट ह गोल हो जही। अउ तब हमन कर लेथन खाना बनाए के तैयारी, काहे के लाइट ह गोल हो चुके हे अउ पानी गिरही तहल फेर अउ अंधिया, तेखर ले अच्छा भी थोड़ा संजकेरहा हे कहि देवा, खाना ल बनाए के तैयारी कर लेथन। वैसे भी 5 बज गए हे संगवारी हो, त सब्जी के तैयारी कर डरे हे नानू ह, खाना बनाए के तैयारी करथन संगवारी हो। त ये दे संगवारी हो, तुहर कटप्पा मामा शाम के बेरा भूख लगत रहिस हे त। पोहा खात हंव। त भूख लगत रहिस हे, तखतपुर गे रहेन त बाबू ल लेके, त कुछू नहीं खाए रहेन, खाए रहेन खाना खाए रहेन थोड़ा से, अउ थोड़ा सा का सबेरे आलू गुंडा भी खाए रहेन, इसलिए खाना थोड़ा सा खवाइस हे। त अभी थोड़ा फेर भूख लगत रहिस, त मैं नानू ल कहे हंव, का कहे हंव? पोहा बनाए ला। हाँ, त चिंटू ह दू दाना मुंह म डाल कहत हे, तब ओखर मुंह म दू दाना डालबो भैया। दे देखो, ओखर मामी ह डालत हे। ओ दे, ओ दे। बाय कर दे, बाय कर दे। बाय कर दे। हाथी बन जा। अब देखो, आप जल्दी बता, फिर जल्दी बता, हाथी बन के बता दे। ऐसे कर ना, हाथी बन। देखत हव संगवारी हो चिंटू ला, वो सब खाथे आजकल, ऐसे कुछ नहीं है। वो नमक मिर्चा भले कहिथन, वो सब ला खा देथे। आज चटनी ल कइसन चाट चाट के खात रहिस हे आमा के ला। बंद कर ना। आलू गुंडा। त एतका कन खा डरे हव संगवारी हो, तभो ले कहिथे नहीं, पेट के नाव जग जीता, संझा खा बिहनिये रीता। तइसने हो गए संगवारी हो, पेट ह मोर अही बड़का हो गए। ठीक है संगवारी हो, त खाओ, जिए के नाम ही खाना है। त आदमी ह सिर्फ खाए बर जीथे, अउ बहुत कुछ बर जीथे, लेकिन पहली प्राथमिकता पेटे पूजा ल देथे। ठीक है संगवारी हो। कहाँ जात हस चिंटू? आय? कहाँ जावत हस? गाँव जात हस? काखर संग जात हस बेटा? आय? उठा बैग ला, उठा। ओ दे चिल्लाही पापा ह। जा रख के आबे जा। ए चिंटू, जा बेटा रख दे। रख दे ना गा। बैग ला नहीं रखे, छोड़ दे, उसने तोर पापा मारही तोला। कहाँ जात हस अब? हैं? ए चिंटू। त वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। त मोर दाढ़ी ह साइन करत हे ना, तेला जरूर बताहा।